परम पूजनीय माता भगवती श्री जी शीतला मैया के गोद में बसे ये पावन गांव झामुल, आज के रामचरित मानस के सुनैया जतेक संत समाज बैठे हे, सकलाय हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वज्जन, संतजन, ज्ञानवान भैया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक परिवार, गांव झामुल के टोला, बाहर से आए समस्त आगंतुक अतिथिगण, गांव के वरिष्ठ प्रबुद्धजन, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा ओनवा छुरा, जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम हे। बड़ा ही पावन पुनीत समय हे, हर्षोल्लास के पल हे, खुशी के अनमोल लम्हा हे, सुख के वो सुंदर दिन हे कि फागुन महीना के कृष्ण पक्ष, अब भगवान कृष्ण जी के श्री चरण कमल में विशेष अनुराग, आस्था, अपन साधन के साथ लिए जीवन के सुख की अपेक्षा रखते हुए ये ग्राम झामुल में 3 दिन के रामकथा के आयोजन, वो आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास कि आप सबके हृदय में रोमांचित होवत हे रामकथा के प्रति आतुरता। वो आप सबके पुण्य के फल आज हमन ला मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर मिले हे। आप जइसे समस्त प्रबुद्धजन के सामने भगवान के कथा गुणानुवाद करे के, सुने के, सुनाए के सुंदर सत्संग लाभ के अवसर मिलत हे। आओ अपन जीवन ला कृतार्थ करत कथा यात्रा बालकांड के। पतित पावन रघुनाथ के सुमरन बारंबार, करि दया हे अवधपति, शरण पड़ो सौ बार। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। दुनिया के लाज रखइया तैं, दुनिया के लाज रखइया, तोर सत साथ नमन। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। कहहु सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद। भयहु समय जेहि हेतु जेहि, सुनु मुनि मिटहि विषाद। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग के बालकांड, शिव और शक्ति के कथा, जे रामचरित मानस में श्रद्धा विश्वास के कथा के नाम से भी जाने गए। रामचरित मानस में एला मोह के कथा के नाम से भी जाने गए। रामचरित मानस में एला शिव और शक्ति के कथा के रूप में भी जाने गए, क्योंकि शिव के बिना शक्ति अधूरा है और शक्ति के बिना शिव अधूरा है। शिव है, शक्ति नहीं है। शक्ति मतलब पावर, एनर्जी, ऊर्जा, है ना, ताकत, बल, है ना। ताकत नहीं है, शरीर तो है पर ताकत नहीं है, बल नहीं है, मतलब इस शरीर की कोई औचित्य नहीं है। हर चीज बर बल चाहिए, देखना है तो ताकत चाहिए। आँखी ला खोले बर ताकत के आवश्यकता है। मिलखी मारत हन तुहूँ म ताकत के जरूरत है, सांस लेवत हस तुहूँ म ताकत है, हर चीज में ताकत है, चाहे खाना का, शरीर के जेन भी क्रियाकलाप है, ओमे ताकत के जरूरत है, बल के जरूरत है, शक्ति के जरूरत है। शक्ति के बिना ये शरीर के कोई वैल्यूएशन नहीं है, कोई महत्व नहीं है। शरीर है, पड़े हस। ताकत के, बल के उपयोगिता जब है, जब कोई ओला उपयोग करे तब है। तो बल रहे से का मतलब है? उपयोगे नहीं है, ओमे ताकत है पर उपयोग नहीं है, तो उपयोग करहीच कोन? ओकर बर कोई वस्तु का आवश्यकता है, कोई जीव का आवश्यकता है, कोई यंत्र का आवश्यकता है, कोई तंत्र की आवश्यकता है, कोई मंत्र का आवश्यकता है। बिना तंत्र के, बिना यंत्र के, बिना वस्तु के, बिना कोई जीव के, बिना कोई पदार्थ के ताकत की कोई वैल्यूएशन नहीं है। जब उपयोगिता है तब है जी। तो ये शिव, उसके बिना शक्ति के कोई महत्व नहीं है, शक्ति के बिना शिव के कोई महत्व नहीं है। पावर ही नहीं है, शंकर भगवान है, ओकर में कोई पावर ही नहीं है। पावर कौन है? शक्ति। शक्ति कौन है? पार्वती। ओकर शक्ति कौन है? पार्वती। हर पुरुष के शक्ति कौन है? ओकर नारी। हर पुरुष के शक्ति कौन है? नारी, है ना? तभे सब कहाथे ना, नारी शक्ति जागे गा, नारी शक्ति जागो, नारी शक्ति जागो। पुरुष मन सब सुतो कथो, है नी? सुतो, पुरुष मन शक्ति कहाँ है? सब तो शक्ति नारी च। कोनो करे ऐसे सुने हस कि पुरुष शक्ति जागो, ऐसे की? शक्ति तो इही मन हरे। ये काय? नारी। ये टप टप चलत हे काय? नारी। चलत हे तब तोर में पावर हे। नारी बंद होगे, मतलब ते मुंह फार, तोर कोई वैल्यूएशन नहीं है, है ना? तोर कोई यहाँ महत्व नहीं है ना। तो ये नारी है, एक ना, यहू मन नारी है। ना माने नहीं, अरी माने दुश्मन, जे काकरो दुश्मन नो हे ते हरे नारी, ओ हरे नारी। एमन काकरो दुश्मन नो हे। पिए हस तभो नारी चलत हे, बेहोश हस तभो नारी चलत हे, सूते हस तभो नारी चलत हे, है नी? झगड़ा करत हस तभो नारी चलत हे, गुस्सा करत हस तभो नारी चलत हे, मोह हे तभो नारी चलत हे, अहंकार हे तभो नारी चलत हे। मतलब एला तोर से कोई दुश्मनी नहीं है, इसलिए नारी के महत्ता जीवन बर बहुत उपयोगिता है। नारी के महत्ता जीवन बर बहुत ज्यादा आवश्यकता है।